प्रणाम भोजपुरी जहाँ ना आप सब देख रहे बानी अपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब। हमारा चैनल के सब्सक्राइब करी। आज हम बात करी जाए कि पवन सिंह के पास अपन खुद के कितना बाइक, कितना कार और कितना घर बा। तो शुरुआत कर जाओ बाइक से। तो जी हाँ भैया, पवन सिंह अपना दान से अभी तक 3 गो बाइक खरीद चुकल बाड़े, जो कि तीनों में से अपना खातिर एको ना, जी हाँ 2 गो बाइक अपन छोट भाई लोग खातिर और 1 गो बाइक अपना चाचा खातिर। जी बाइक के नाम बता दी कि यामाहा, बुलेट और पल्सर 3 गो बाइक पवन सिंह खुद खरीद ले बाड़े। बात कर लियो कार के, तो पवन सिंह जब कांस के सीरिया गाना इनकर हिट हुई रहे तो वो करीब 15 लाख के स्कॉर्पियो खरीद ले रहा। जब इनकर 2007 में लॉलीपॉप गाना हिट हुई रहे तब पवन सिंह 30 लाख के फॉर्च्यूनर खरीद ले। जब इनकर 2017 में, फिलहाल में ही 2017 में सत्या जब इनकर हिट हुई तो पवन सिंह 75 लाख के मर्सिडीज खरीद ले। बात के लिए पवन सिंह के घर के, तो पवन सिंह के बड़ा ही शानदार आप सब देख रहा बानी घर बा चौकहरी में, और मेन सिटी आरा के पकड़ी रोड में पवन सिंह के 2 गो घर बा। जी हाँ भैया, 2 घर में, जहाँ पर इनकर मम्मी पापा भाई बहन सब कोई रहेला, ज़्यादातर उजे रहेला लोग। आरा में ही इनकर 2 गो घर बा। मुंबई में बात करिए तो मुंबई में पहले पवन सिंह फ्लैट में रहत रहन, जोना में इनकर भाई बहन, भाई भौजाई ई खुद रहत रहन, जहाँ पर इनकर वाइफ सुसाइड करे रही। आप सब देख रहा बानी फ्लैट 2। और पवन सिंह खुद फिलहाल कुछ दिन पहले 4 करोड़ के एगो अपन घर ले ले बाड़े लोखंड वाला मुंबई में, जो कि आप सब हमारे वीडियो देख चुकल बानी। तो पवन सिंह के अभी देख लेने की कितना 3 गो बाइक, 3 गो कार और अपन पर्सनल घर के बारे में हम बताइए। खबर अच्छा लगा लोगे तो चैनल के जरूर सब्सक्राइब करी, वीडियो के शेयर करी और से और लोग ये बात के जाने, और साथ ही साथ हमारा चैनल के वीडियो के लाइक भी करी और कमेंट भी करी। यदि कोनो लोग फिर सुझाव हो तो बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।